बंदूकूं हेठि कयो। ॾिसो कोन था मुंहिंजो प्यारो भाउ मिठल ख़ान आहे। मुंहिंजा वॾा था मुंहिंजे मारण जा ख़्वाब त तो घणनि ॾींहंनि खां ॾिसंदो पियो अची, पर मिठल ख़ान खे मारण एतिरो आसान कोन्हे जेतिरो तव्हां सम्झो पिया। अदा मुंहिंजा, मां तोखे छो मारींदुसि? मां त तुंहिंजो सॼणु आहियां। हा, जेकॾहिं मरी बि पई त पोइ तुंहिंजे कफ़न ऐं दफ़न जो बंदोबस्तु ज़रूर कंदुसि। मुंहिंजे कफ़न खे छॾ, पंहिंजे कफ़न जो सोच, पंहिंजे कफ़न जो। मुंहिंजे कफ़न जी चिंता न कयो, छो त मुंहिंजो वारिस वेठो आहे। मूंखे ख़ौफ़ आहे त तुंहिंजो लाश लावारसनि वांगुरु रुली न वञे, जेके कांव ऐं कुता खाईंदा वठनि। घबराए न था, मुंहिंजे जिस्म में एतिरो ज़हर भरियल आहे जो मुंहिंजे मौत खां पोइ सालनि ताईं मुंहिंजे जिस्म जे वेझो अचण खां इंसान ई लाराईंदा त पोइ कांवनि ऐं कुतनि खे कहिड़ी मजाल आहे जो अहिड़ी गुस्ताखी कनि। तुंहिंजे जिस्म मां ज़हर कढण जो फन मूं सिखी वरितो आहे। जल्द तुंहिंजो ज़हर कढी तोखे पापो पढ़ाए छॾींदुसि। बस मूसा खान, बस। मिठल ख़ान जे जिस्म खे चुहण एतिरो आसान कोन्हे जेतिरो तो सम्झो आहे। मुंहिंजे मारण जा ख़्वाब त तूं सालनि खां ॾिसंदो पियो अची। ख़्वाबनि ते का पाबंदी कान्हे। भल वेठो ख़्वाब ॾिस, पंहिंजी दिलि विंदराईंदो रह। जेका शइ मुंहिंजे काबू में न ईंदी उनखे मां ख़तम करे छॾींदो आहियां। तूं छा ख़तम कंदे? तूं पाण ई ख़तम लॻो पियो आहे। पंहिंजो पाण खे बचाए मुंहिंजा अदा, पाण खे बचाए। बस मिठल ख़ान, बस। घणो ॻाल्हायो आहे। इन खां अॻु में जो मुंहिंजो कहर तो मथां नज़र ते मुंहिंजे नज़रनि जे अॻियां हलियो वञ। हीअ तुंहिंजी दरबार नाहे, नई शाही खानो जिते तूं पंहिंजा हुक्म हलाई। जे मां चाहियां न त तुंहिंजे अचण ऐं वञण जा सभु गस बंदि करे सघां थो, पर मुंहिंजा भाउ न न न। मां एतिरो कमज़ोर ज़हन आहियां जो पंहिंजे वॾे भाउ जा गस तंग कयां ऐं हू पंहिंजे घर में कैद थी वेही रहे। उहाई आकड़, उहाई हुरूर, उहाई तकबर। कसम आहे मूंखे हिन मिट्टी जो, जंहिंजो दाणो खाई खाई मां वॾो थियो आहियां। हिन रस्ते सां तेसी ताईं न ईंदुसि जेसिताईं मिठल जो लाश कफन में बंदि करे कब्र में न दफ़नाईंदुसि।